सैनी। हाँ। चल थोड़ी देर आराम कर ल्यां, कई देर हो ली लाग गे। आराम करके के करेगा? सारा फोहा खिला पड़्या सै, मार ले जोटा सिले सिले। अरे 1 घंटा हो गया लागेड़ा नै, 5 एक मिनट आराम कर ल्यां हां, पी ल्यां हां पाणी। कितै ना बिजली पड़ै, आपां नै चुगणी है कपास, चुग ल्यांगे। स्याणा, जै नू एक एक घंटा में आराम करांगे, फेर तो इस कपास का आगा कोनी आवै। अर बाबू भी देख, इब तो लाग ए रहा है बेचारा। बेरा ना तू अर बाबू किस माटी के बणे हो, हारण का नाम ए ना लेते। तो इसमें हारण का कौन सा काम सै, कौन सी गेहूं की लामणी है या? फोहा ए तो काढणा, काढ ल्यो। तो 5 मिनट बैठ के आराम कर ले, फेर मार द्यांगे बढ़िया जोटा। ठीक सै, तू कोनी मानै, चल। जनक। हाँ बाबू। मैं तो भाई दो कट्टे भर आया सूं परै नै, ठा ल्याइए घर नै। ठीक सै बाबू, ठा ल्याऊंगा। कित जाओ हो बे? भाई, मैं तो चाह की जी में आ गई और मैं तो चाह पीऊंगा, बना के दे। चाह की तो बाबू मैं भी कह था मधु नै, या नू कह दोपहर सी चालांगे, मैं भी पी लेता। फिर मैं ले आऊं चाह? ना बाबू, थम रहण दियो, आओगे अर जाओगे, इसे में रह ल्योगे। हम घंटे पाछे आवां ए नंगे घरां। थम दोनों तो बाबू एक से हो, ना खुद आराम करो, ना किसे दूसरे नै करण द्यो। घंटे पाछे के चाह पीऊंगा, आके रोटी नै खा ल्यूंगा सीधा। भाई, आराम तो मैं भी कर ल्यूं, आराम करण तै काम तो कोनी चालै, करदी करदी पाळा कोनी पाटदा, तन्नै बेरा है। और ऊपर तो पांच में किल्ले सैं, बोरां नै तो जाणा ए सै, कितने पैसे मांगै सै, भाई खातर कह ले ली, पढ़ाई खातर, वो ए कोनी उतरे सैं उसके। तो बाबू, मन्नै तो कही थी तेरे तै कि कितै बाहर कंपनी में काम कर ल्यूं हूँ, आ खेती में कोनी पार पड़ेगी, तन्नै तो मेरी मानी ही ना। अरे फिर घर नै भी तो कोई काम करणिया होणा चाहिए, कंपनी में के दें हैं, 10-12 हजार रुपये दें, के पाळा पाटेगा भाई? तो बाबू, वा ए बात सै, जब बाहर के पीसे 5000 भी आवैं, तो भी घणी बात हो जाए है। उरै थम रहे, मधु रही, अर मनोज भी इतना काम तो कर ले है। अरे मेरे भाई कड़ै काम बणै है भाई, मैं तो थारा सारा डग्गा लगा रह्या सूं भाई, कड़ै हिम्मत सै। सही कहवै है बाबू, आड़ै भी कोई काम करणिया चाहिए। अर जब मनोज पे आपां खेती का काम करवाओगे, फिर वो पढ़ेगा कोड पे, अर बाहर इतना ही खर्चा हो जाएगा, बचेगा के? हाँ, वो तो मन्नै बेरा ही रह है, मन्नै कही तो थी, थम दोनों एक से हो, थारे विचार भी एक से ही रहे हैं। ठीक सै भाई, कर ल्यो काम, और रामफल जा, मैं तो उसके लिए चल्या, साथ हो जाएगा मेरा। ठीक सै, जाओ बाबू। आजा, थोड़ी देर तो बैठ ले। इतनी कहे पीछे भी नू कोनी ले, कर ल्यूं काम। रामफल है? हाँ भाई। चाल पड़्या? हाँ भाई, चाल पड़्या। कितना घाम हो रहा है। बखत तै चाल पड़्या आज तो। भाई, इसी गर्मी में कोनी काम होवै। अर गर्मी तो पड़ै है भाई, गरीब आदमी करणा पड़ै काम, के करां? यो भी उस बोर धोरै कर्जा ले राख्या है, जैती करणा पड़ गया। अरे तन्नै तन्नै के ले रखा, साबत गाम में कर्जा धोरै दब्या पड़्या सै भाई। भाई, तेरे धोरै तो तीन चार बाळक सै अर बोड़िया सै, थम तो कर ल्योगे। अरे कर तो ल्यांगे, कर्जा तो म्हारा भी सिर सै, तन्नै बेरा है। भाई, करना तो पड़ेगा। भाई, हमनै तो रामफल सुख तै जिब सांस आवैगा, जिब छोरा लाग जाएगा ना, जिब बात बणै कितै, नहीं तो नू ही पीसणा पड़ेगा खेती में। भाई, कोशिश करेगा तो लाग भी गा। भाई, उससे हमनै तो भाई गुदड़े लाद राखे सैं। माँ ए। हाँ बेटा। मैं जाऊँ कोचिंग पे। अरे बेटा, रोटी रे? माँ, रोटी तो आके खा ल्यूँ, लेट हो जाऊँ फिर मैं भी। मैं ही बना दूँ दो रोटी मेरा। ना माँ, भाभी आ जाएगी खेत में तै, भाभी बना देगी, मैं आके खा ल्यूँ आराम तै। के करूँ बेटा, डांगरां का घणा काम हो गया था ना, टेम तै बना दूँ रे। कोई ना माँ, आके खा ल्यूँ। किमे खा लिए तू? ठीक है माँ, खा ल्यूँ। बाळक सै, रोटी खा के चल्या जा रे, तो मेरा भी न्यू मन मरै भाई, खा के चल्या गया, के बेरा इसा सै, खागा कि ना खागा। कर लिया हो तो आराम, इब लागां। हाँ चाल, इब खींचते हैं काम नै। तावले तावले निमटा दो इस कपास नै, नी कोई कोई दिन जा है, बोरा भी सिर पा के खड़ा होण आळा है। हाँ, वो भी आए है, आए लेकर सांझ तड़के में दुखी करण पे। उस पर रुपये तो के ले लिए, मोल लेण हो रहा हमनै। बाबू नै बेरा ना वो ही आदमी मिला है रुपये लेण खातर, और कोई ना मिलता के गाम में? बेरा होगा थमनै, मजबूरी का नाम गांधी होया करै। गाम में और कोई देवै तो कोनी रुपये उसके डर तै। हाँ, या बात भी है। बेरा सै सबनै ब्याज फालतू लगावै सै। तो एक दिन में निपटा देंगे कपास नै तो, फिर वे कपा पुली आळा काम भी करणा है। आ जाओ तो। चल। मिर्च भी ना लाग रही है कभी। के टोवै है? अरे मिर्च टोऊं थी माँ, चटनी रगड़ ली मैं थारी खातर, एक भी ना लाग रही। सूख गए, पानी तो गेरया कोन्या। वहाँ खड़े बोझड़े। मनोज गया कोचिंग पे? गया, कई बार होगी। पैसे मांगा था सवेरे, बोले दिए मत, को कुर्ता गोज में ले लिए भाई। कई होगी तो ले गया होगा फिर, मेरे तो बताई कोनी। ठीक सै ले गया तो, कोचिंग पर थोड़े घणे पैसे चाहिए बालक ने। थोड़े घणे क्यों, घणे लागे रुपये तो, कोचिंग करा तो पीसे तो लागेंगे। पैसे तो लगाणे पड़ेंगे, छोरा लग गया पता सारे सोले हो जाएंगे। सही कहो स्याणा, इसे पास रह रही तो लाग जाए तो अच्छी बात सै। मैं तो भगवान आगे तीन बार हाथ जोड़ूं दिन में, यो जनक और पढ़ ले तो के बेरा करम का कारी लागे जार, के करां ना ही पढ़्या तो। कोई ना, यो ही तो खेती बाड़ी करे सै, एक आदमी तो घर नै भी चाहिए, तन्नै बेरा है। भतेरा करे सै, यो भी करे है जी तो। न्यू तो सै कोन ठाली बैठा सै, लाग्या ए रह सै। ये भी मैं तो खेत में तै आया चाह का नाम लेके, मैं तो चाह पी ल्यूं भाई जाके ना। बोले बाबू तू तो जा, मैं पाछा आ जाऊंगा। ठीक सै, फिर चाह बनाऊं के? काम तो करे है छोरा भी, बहू भी। चाह की तो मरमड़ी उठ रही है, जिबे तो चाल्या मैं ना, क्या ना हो रहा। धोली कपास हो रही है जमा चादर बरगी। फिर उन बालकां की भी बनाऊं के? वो तो आड़े आओगे। अब बहू कह थी, नो ले, बाबू आओगा, जाओगा खामखा, ओड़े आराम कर ली, सांझ का आ जी, चाहे बेशक हम भी आवांगे दोपहर। बहू भी ठीक आ गई, जिसा जनक भला सै, इसी ए भली बहू आ गई। ना न्यू कह दे, थोड़ा पढ़ रहा सै, मैं तो कोनी रहूं इसका, आजकल आली के भरोसा। बहू ठीक है, सवेरे झोली लगा के बांध के लग गई थी वा, और इब तो लग रही थी बेचारी। ठीक सै, तो मैं बना ल्यूं चाह, इतने वो बालक आ जाएंगे। आ जाए, बना दे। और वो चीनी थोड़ी ठीक गेरिए, फूकी ना बनाइए। घणी मीठा का भी के पीना? ये पानी पी लूंगा फिर तो मैं। ना, मैं न्यू ना कहूँ पानी पी ले, चाय की कहूँ सूं। बना दे तो। मन्नै फूकी चाह कोनी अच्छी लागे। गेर दूं, गेर दूं, घणी मीठा गेर दूं। और के। हे भगवान, सुनिए म्हारी भी छोरा की, परमात्मा, सारे सोले हो जाएंगे, मात लग गया पछे छोरा, मौज हो जाएगी। ले, ठुआ दे। मन्ने ठुआ दो, थम के ठाओ हो? अरे, बोझ सै, मैं ले चाल पड़ूंगा। तो जाके घर ना और भी काम करने पड़ेंगे। एक कट्टा ठा लिया। तड़का तो दो पोट तोड़्या करां टिंडा की, जब पार पड़ेगी। रहण द्यो, भरोगे थम दो पोट। एक पोट भरण में तो आज जोर पड़ रहा था। तू काल देखिए, जब दो नहीं तोड़ द्यूं तो पोटां ने। ठीक सै, काल भी हो आया। एक पांड और रह रही सै बेटा, लिकड़ जाए तो तावली सी। साफ साफ काढ़ियो इसने, ये पाती हटा दियो इनकी। थारा तो घणी पाती थारली में पावेगी। जाने वो है बा माँ, पाती छोड़ो चाहे निकालो। अरे एक तो कपास जमा सफेद दिखा पड़ी, एक मड़ंगा दिखा। काम में कोनी, काट कर ले बाबू, आज के दिन। आज तो मैं भी करवा दूं, छुट्टी है मेरी। अरे बेटा, के कर रहे हो? पढ़ ले क्यों ना? माँ, छुट्टी है आज की, मैं आराम तै बैठ के पढ़ लूँगा बाद में। तो छुट्टी है तो घरां बैठ के पढ़ ले। कोई ना, 1 घंटा करवा दूँ, फिर पढ़ लूँ आराम तै बैठ के। भाई, यो काम करणा हम सारे रहे। हाँ। तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे, और वो भी तेरा पेपर आ रहा है बे, उनकी तैयारी कर ले बढ़िया ढाल। जा, खड़ा हो जा। अरे उठ ले, ठीक कह था ना, गलत कोन कहंदे। हाँ भाई, पढ़ ले। मैं तो सोचा 1 घंटा करवा दूँ काम। कर लेंगे। हम कर लेंगे आपे। या हमने फोए काढ़ने और के करना, तेरी पढ़ाई का काम तो तेरी पढ़ाई कर ले भाई। यो जमींदारा तो कदे कर ले से। यो तो आखिरी काम सै। तेरा ना, ना काम करना ना, उसका चाह होया ही करे बालक ने। चाह कोनी माँ, यो भी बेचारा नू सोचे सै, घर के सारे दुखी होए रह सैं सारी हाण, एक आधा काम करवा दूं मैं भी। सही कह सै बहू, जी तो इसका बड़ा सै, फिर जी म्हारा भी बड़ा है, यो पढ़ ले तो ठीक सै। हाँ तो जाए तो नाट गए, यो काम तो कदे कर लियो सही। अब फिर हम इतने जने रहे, उसका जी लाग रहा था ना पढ़ाई में, लाग्या रहण दो। जे जमींदार का बैल पड़ गया ना, तो फिर छोड़ देगा वो तो, स्कूल में जाए कोनी बस। माँ, स्कूल में कोन जाओ, कोचिंग लेवे है, नौकरी की तैयारी करे सै। बेरा नहीं भाई, के के नाम धर दिए। म्हारा जमाना में तो स्कूले थे वे। ए माँ, आज के दिन तो तू घर में बैठ के पढ़ लियो, इसी इसी चीज चाल गई। और टाइम बदल गया माँ, पहलड़ा कोनी रह रही। जनक, इब का कपास के भाव भाई, मन्ने तो किमे सुण्या है नहीं किते। बाबू, कल तो रामफल ने दी है 6600 का भाव। भाव तो माड़ा है भाई बीबी। माड़ा तो के है बाबू? अरे क्यों बच जा तो क्यों दो आने और फालतू आ जाए ना भाई। इब तो बाबू घटणा की सोच है, इब तो सबकै निकल ली कपास है, किसे बधणी है? कदे बा में कमी पड़ जा, कदे राम बरस जा, कदे सूखा रह जा, जमींदार का तो यो ही चाल है बेटा। अरे सो गए घरां? बोरा जी। बोरा जी, राम राम। अरे के सांग फैला रख्या है यो? सारे कपास कपास खंडा रखी। आ जाओ जी। इससे सो सो, इससे पे कपास काढो। के करां बोरा जी, गरीब आदमी सां, हो जा गुजारा आपकी छत्र छाया में। यो गुजारा ही मेरे ही कारण हो रहा थारा, ना तेरी पांख पाड़ दी हांडे। बोरा जी। और बोरा जी, ठीक सो आप? अरे ठीक के छोड़े है तू, करार पे तू पीसे ना दे के दे। एक करार दे है वो उकाए दे है, अगला करार दे है वो उकाए दे है, देवेगा अक ना पैसे? बोरा जी, पैसे तो लिए सैं तो पैसे तो देवाएंगे। वो छोरा पढ़े है जी, अर खर्चा इबकाले घणा ही हो रहा है, तो इबकाले माड़ी सी माफी चाहवांगे। अरे छोरा थारा सै ना, फिर मेरे पे क्यों पड़वा रहे सो? पैसे मेरे लेकर टेम पे दे दिया रो, मेरे लेखे फिर के मत करो, समझ गया? हैं? बोरा जी। बोरा जी। बोरा, के कर रहा है यो? ओ हो हो हो, अरे बड़ी गर्मी दिखा रहा। गर्मी भी काढूंगा तेरी, टेम आवण दे। फिर पैसा ही तो ले रख्या है, ब्याज सुधा दे देंगे वापिस। कद दोगे फिर? अगले जन्म में? बोरा जी, बालक सै, इसने थोड़ा ज्ञान कोन्या, दे देंगे आपके पीसे, थोड़ा टेम और दो। अरे ये बात सुनते सुनते मन्ने कई साल हो लिए, पर थम तो ढीठ हो रहे हो ना, पैसे देने का नाम ना लेते, बस दे देंगे, दे देंगे। बोरा जी, इब का या कपास बिक जाएगी, किमे तो सोले होए जाएंगे आपके। इसने तो मैं आप बेच दूंगा, तू चिंता ना करे। और जै इब के टेम पर पैसे ना दिए ना, तो देख बोरा, सुन, तन्ने पैसा मिल जा, पर आज के बाद मेरे बाबू का हाथ मत लगा दिए। बेटा। बेटे, तू तो खटक गया मेरा, तन्ने तो मैं देख लूंगा एक दिन। अरे तन्ने के करया यो? बेटा, उस पर रुपये ले रखे सै। Our new कहा करे, जो हो कर्जदार, उसने किसा सिंगार। यो के बेरा के तड़के खेत ना बोण फिर माँ नू बाबू का हाथ थोड़ी लगावेगा। तन्ने दाम बेरा है भाई, एक तो इस धोरे रुपये ले राखे हैं, और ऊपर ते इसकी जान पहचान कितनी है, तन्ने खामखाई किते झूठे केस में फंसा देगा, और तू नौकरी ते और जाओगा। एक तेरे ऊपर तो आस है, इतना गुस्सा करना ठीक ना है। भाई तू एक बात बता, कोई अपने घर ना आके अपने स्यामी बाबू पे हाथ ठाओगा, देख्या जा है नू? बेटा, या गरीबी इसी चीज हो है, के बेरा के करवा दे। गरीब का तो दो धक्के भी फालतू लाग्या करे। अर जै या गरीबी दूर हटानी है ना, तो गुस्सा ना छोड़ के और अपनी पढ़ाई पे ध्यान दे। जै इस चक्रव्यूह तै काढना चाहो ना, तो सारी चिंता छोड़ के म्हारी तू पढ़ बेटा, लाग जाएगा ना, जिब इसके रुपये दिए जाएंगे ना। तो खेती में तो बस बाई के फूल बाई के लाग जाए। ठीक कह सै भाई माँ, तू अपनी पढ़ाई की तैयारी कर बढ़िया तरीके तै, कामयाब हो जाएगा तो सब अच्छा हो जाएगा अपने खातर। और हाँ, जै यो लड़का है ना, अर चल्या गया, कल नै रुपये देण तै नाट जाएगा, फिर घर का को गुजारा कर चलेगा, और खेत भी आपां इसका बोवां। ठीक है। के करे स्याणी, इसने के बेरा बालक ने। माँ, इब के होया? जिबे तो इसने कह दी उसतै। बेटी, तन्ने के बेरा कोनी, जिसा सुभाव सै उसका, अर ऊपर तै यो गरम हो गया मनोज। अच्छी भुंडी कह गया वो, और पीसे मांगणी और कह भी केस कह। तो माँ नू कुकर सुना सकै है वो अपना ती किमे किमे। ए बेटी, पीसे आला आदमी सै, पीसे आला किमे कह दे। कोई सुन के राजी कोनी बेटी, जै दो आन्या का जुगाड़ म्हारा भी होंदा तो। के बात होगी मनोज, इतना छोह में क्यां तै हो रहा था? छोह में सही हो रहा हूँ भाभी, कोई बाहर का आदमी घर ना आके नू बाबू की गुद्दी पकड़ेगा और हम नू खड़े खड़े थोड़ी देखे जावांगे। तो इब आपां कर भी के सकां हां, मजबूर हां, रपिये जो ले राखे उस पे। फिर भाभी रुपये ले रखे हैं तो नू घरां आके बेइज्जती करेगा, गरीब की भी इज्जत होवे। मनोज, वो तो बेशरम सै, उसका खुद का इज्जत कोनी, दूसरे की के इज्जत करेगा वो? रुपया की धौंस जमावे है वो बस। भाभी, रुपया आज ना तो कल दिए जाएंगे, पर नू बेइज्जती करोड़ी सारी उम्र ना भूली जा। तो मनोज, इसका बदला लड़ाई करके नहीं, पढ़ाई करके लिया जाएगा। और जब तू पढ़ लिख के कामयाब हो जाएगा, तो इसका कर्जा भी उतरेगा और इसकी इज्जत भी। भाभी, मेरी मेहनत और लगन में मैं तो कसर छोड़ ना रहा, पर यो भगवान बेरा ना अपनी कद सुनेगा। तू चिंता ना करे, भगवान अपनी भी सुनेगा। वो कहा करे ना, लहरों से डर कर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। सही कहा भाभी, मैं और मेहनत करूँगा, भगवान ने मेरी मेहनत का फल देना ही पड़ेगा। हाँ, और बाकी इन चीज़ां पर ध्यान ना दिया कर, बस पढ़ाई पर ध्यान दे तू। स्याणी, यो तो दूसरे दिन का काम हो गया इसका बोरां का, हैं? लेर गुद्दी पकड़ ले सै, कुकर पांडा छुटा इस आदमी तै। एक बात बताऊं, आपां ने तो ओट ली बतेरी, ये बालक हो गए स्याणे, अर नया खून सै, जवान बालक सै, हाथापाई हो जाएगी ना, तो लोग न्यू कहेंगे, अक पहले तो रुपये ले लिए, अर इब देण ध्यान जोर आवे सै, घरां बुला बुला कुटे हैं। हाँ, या तो सही है। और जब तक कर्जा ना उतरेगा, इतने तो न्यू ही बगान करेगा यो। फिर मेरे न्यू समझ में कोनी आंदी, आपां रुपये दे भी दिया हाँ, और अगला हिसाब कोनी करे, डरे डरे के काम चाले है, किमें तो उतरे होंगे, आपां रुपये देवां सां इसने। स्याणी, ब्याज भी तो लागे है। न्यू आपां ने वा भैंस बिकी थी, वो पैसे न्यू कहीं न्यू दिया था, और तने बेरा है, ब्याज तो घोड़े ने कोन जाण दे। हाँ, और या तो इसका ब्याज भी महंगा तो है, और तो देवे 2 रुपये सैकड़ा, और यो तो 3 रुपये सैकड़ा लगावे। पर के करां, मजबूरी में रुपये लेने पड़े, और कोई गाम में रुपये देणी है तो कोनी। करां तो सां ए, ये की बाड़ी बूड़ी बिकेगी, जिब उसका हिसाब किताब करांगे। हिसाब किताब करेगा, किमे लिख भी राखे हैं? मन्ने कोन लिख राखे, मैं तो दिया हूँ सूं, वो ही लिखा सै, किम लिखा सै वो। फिर घर की बही अर काका लिखणिया, वो तो 100 के 60 लिखेगा, के हिसाब किताब करेगा? भाई बुरा अर लेखा पूरा। तो करां भी के, ये किम कहूँगा, न्यू कहता किम देगा दमड़ी, सारे ताए दर हिसाब कर ले। मेरे तो न्यू समझ में आवे है, अक इस छोरे की पढ़ाई दे छुटवा, 5-4 किल्ले और किसे के बो ल्यांगे, अर फसल होगी तो इसका कर्जा उतर जाएगा। ना तड़के इस छोरे ने ब्याहेंगे ना, तो और कोई रुपये ना देवेगा, और इसके आगले उतरे ना। तू बावली हो रही सै के? अरे छोरे पे इतना खर्चा लगाया सै, यो भगवान दादा किधर लाग जाएगा, न्यू कह सै अपने पढ़ाई छुटवा दे। इस कौम तै लिकड़न का यो ही रास्ता है, तो छोरा लाग जा, सारा कर्जा उतर जाएगा, और ना मजदूरी में किसे कर्जे उतरे हैं, दाल रोटी चल रहा है। के करां स्याणा, रासा में जान फंस गई। ले, थम कहो हो, तो मैं तो आगे जिक्रा ना करूंगी छोरे ने ठाण का। और मेहनत करांगे, के बेरा म्हारी राम सुणे ले तो यो छोरा लाग जा तो दाल धुप जाएगा, अर नहीं तो सही कहो हो, दिहाड़ी मजदूरी में तो दाल रोटी चाले है। अरे सबकी मजबूरी करवाओ सै ना, कौन करके राजी सै ये काम। बस भगवान, म्हारी या प्रार्थना सुण ले ने। हे मालिक, सबकी सुण ले। इसे दिन किसे में ना ल्यावा, घर ना के कोई गले पकड़े। हमने तो जदू देख लिया, वो देख लिया, पर हम न्यू ना चाहवां कि म्हारी औलाद भी इसे टोटा में जीवे। ले, परमात्मा सुनेगा, इसी बात ना सै। कोई तो रोटी खा लिया, मैं खा के मैं अभी खेत में जाऊंगा दिखाई। मैं भी उन डांगरां की ओल सोल करके आऊंगी, ल्या के दूं रोटी। वो दूसरा खूंटा के बांध दिया कर, मैं आसान है, वो पड़ा देगी, वो हल्ला सै खूंटा वो। ठीक सै। तड़के गाडूंगा दिखा उस खूंटा ने। लो, खा ले रोटी। के रोटी खा ली यार, टेंशन में एक निवाला भीतर न को जान। तो टेंशन करे तो के समस्या का हल लिकड़ जाएगा? रोटी तो खानी ही पड़ेगी। टेंशन ना करूँ तो और के करूँ? ये छोटे का इसा गरम स्वभाव था, वो बोरां गैल इसी का हरकत कर बैठा, वो किमे कर देगा तो फाले हो जाएंगे यार। तो वो भी कितनी सहन करेगा? इब घर आके कोई बाबू की बेइज्जती करेगा, सहन हो जाएगी? अरे सहन तो ना हो, मेरे ये ना होई, पर करया भी के जा सके है। आपां कर्जा तले दब रहे हाँ, जब हमने किमे उल्टा सीधा कर दिया तो वो खड़े पाँव पीसे मांग लेगा। जब काल पीसे ना दिए गए तो वो पंचायत कर बैठेगा। और तने दाम बेरा है, अमीर आदमी कानी सब बोलेंगे, गरीब कानी कोई ना बोलेगा पंचायत में। सही कहो आप, जब तक इसका कर्जा नहीं उतर लेगा, इतने इसकी दाब में रहना ही पड़ेगा। और आप चिंता ना करो, मनोज भी समझा दिया हमने, समझ जाएगा वो भी। कह दी उसते, बस तू पढ़ाई पर ध्यान दे, बाकी सब म्हारे पर छोड़ दे। ठीक सै, जब समझ जा तो उस खातर भी बढ़िया है, म्हारे खातर भी। खा ले बेटा दी रोटी। जनक। हाँ बाबू। आज मनोज कित जा रहा है? वो बाबू रिजल्ट निकलवाने जा रहा है, उसकी भर्ती का होगा आज। अच्छा, ले भाई, मौज हो जाएगी भाई, छोरा लाग गया तो। हाँ बाबू, या बात तो सही। के बेरा छोरे की प्रार्थना सुन ले भगवान, तो सारा दाल दुब जा। या तो सही, उस बोरा तै ही पैंडा छूट जाएगा। हाँ बाबू, नू है भाई नौकरी लाग जाएगा, मैं खेती कार में कमा लूंगा, दोनों रल मिल के काम करांगे तो पीसा का जी ना रहना पड़ेगा कते भी। अरे या तो सही है, नू कहा करें एक नौकरी है ना, तीन पीढ़ी सुधार दे भाई। भाई, सारे लागे काम चालै है, हम भी किमे करांगे, हम के ठाली रहवांगे। अर मन्ने तो मनोज पे विश्वास है, खूब पढ़्या करता बाबू, नंबर पड़े जागा। हाँ भाई। न्यू तो लगन सै उसने पढ़ने की। या सरकार भी तो बढ़िया है, ये तो या नू कह हाँ सर, टेस्ट पास आउट लागो। ले। छोड़ दे बेटी, छोड़ दे। ले रे। ले रे भाई। चा पी लियो, पाछे काढ़ लेंगे। कई देर का काम सै यो। ये बता ताती बड़ा सै या, ये बता काढ़ो किमे काढ़ लियो। मन्ने तो ताती ताती पीणी है। ए बेटी, तू और काम कर ले रोटी राटी आला, यो तो हम काढ़ लेंगे, तीनों जने लाग रहे हैं। और थोड़ी ए रह रही है तो या। ए माँ, सारे रल मिल कर करांगे, तावला काम हो जाएगा। और नू भी रोटी बनाने में तो टेम सै। यो आ गया भाई मनोज। यो तो किमे मुंह लटकाया हुआ है। के बात होगी रे बेटा? के रे रिजल्ट का? बोले कोनी मनोज। भाई ना पड़्या नंबर। अरे क्यों झूठ बोल रहा है, बहकावे तो ना हमने? ना भाई, सच में नहीं आया, 2 नंबर कम रह गया। हाँ रे, फिर के पढ़्या, दिन रात एक कर दिए, इतना खर्चा ला दिया, बस 2 नंबर और फालतू ले ले तो। माँ, एक बार में नंबर ना पड़ा तो क्या हो गया? दोबारा पेपर देगा जब क्लियर हो जाएगा। बेटी, इतनी कड़ै गुंजाइश है, बार बार पढ़ाए जावांगे के? स्याणी, या नौकरी की पढ़ाई है, 2 नंबर तो रह गया, कोई बात कोन्या। भाई, ध्यान तै पढ़िए, इब का ये 2 नंबर है ना, आने चाहिए पक्के तेरे। मैं तो पहले कहूँ थी, मखा बतेरा पढ़ लिया। माँ, क्यां तै उसकी उम्मीद नै तोड़न लाग रही है रास नै? और के माँ, अर मनोज भाई, तू घणी टेंशन ना लेवे, हमने तेरे पे पूरी आस है, तू एक दिन जरूर कामयाब होवेगा। हाँ। तू अपनी तैयारी रख पूरी, खर्चा हम अपने आप देख लेंगे, ठीक है? ठीक सै। माँ तो नू ए करण की है। जा, रोटी खा ले। जा घाल दे रोटी। खा ले बेटा रोटी, जा। बना ले। ये भी अपने नसीब सैं। ई बाजा मन खर, अर आगे ताना मारेगा। लाग गया थारा छोरा अफसर, दे दो मेरे पीसे। तू क्यों बावली बात करण लाग रही माँ? तू उसका मन नै और तोड़ेगी। वो आगे क्यों करया करे जिक्रा? उस आगे कड़ै माँ, आपां ही बतलावां बेटा। वो छोरा का आगे पढ़ना जी कोनी करेगा, ये कोचिंग काचिंग और ले लेगा। कोई ना, नू तो घणे आए के बालक हो ज्या हैं, 1-2 नंबर तै फिर लाग ज्या हैं, अपना भी लाग जाएगा। और के, वो जल्ले का मोनू देख ले, उनकी उम्र 1 साल की रह रही थी पाछे वो भर्ती देखण की, नौकरी लाग गया चप दे। किस्मत में सै तो मिल गई, और अपने मनोज नै मिल जाएगी। भगवान करे थारा मुंह की कहनी हो, अर कदे न कदे म्हारी भी सुन लेगा। सारी सुनेगा माँ टेम पे, तू चिंता ना करे घणी। हाँ, हाँ, आपने दो लोकेशन और दियूं हूँ, उड़ै भी टावर लगवाने हैं। अपनी ये हैं। अच्छा, ठीक है, मैं बाद में बात करूँ हूँ। जनक की बहू। आप उरे के करो हो? अरे, मैं मेरे पैसे लेण आया हूँ। हाँ, तो पैसे के आड़ै मेरे धोरै हैं, माँ बाबू धोरै मांगो। अरे, तेरे माँ बाबू तै तो मन्नै कई बार बात करके देख ली, फिर मन्नै तू थोड़ी ही स्याणी अर समझदार लागी, जब मखा तेरे तै बात कर लियो एक बार, जखा समझा दे तो उननै। के बात करनी है? तू तेरे घर आळां नै समझा, घणा कर्जा बढ़ाण का कोई फायदा ना सै। जब थोड़ा और कर्जा बढ़ गया तो थारा सब क्यांए में बिक जाएगा। सब क्यांए में समझे है ना के के आवे है? जी, मैं समझी कोनी। खुल के समझाऊंगे तने। जी देखो, आपका मेरे तै बात करण का कोई तुक ना बणता। आप माँ बाबू तै जाके बात करो। अरे तुक तो बण जाएगा, जे तू चाहेगी तो। अरे ओ कमाऊ। हाँ बोरा जी। अरे तू अड़ै पूली लावण लाग रह्या है, अर थारे घरां तेरा भाई और पूली लावै है। के मतलब बोरा जी, समझ में ना आया किमे। तेरै न्यू समझ में ना आवै, अनपढ़ रह गया ना, तेरे ताईं पूरा चलचित्र दिखाणा पड़ेगा। एक मिनट। के है यो बोरा जी? हाँ, यो जो देखे सै वो ए सै। तू खेतां में राड़ा काम करता रहिए, तेरी घरआली अर तेरा भाई तेरे पाछे तो रंगरलियां मनावै हैं। बोरा, के बोलण लाग रह्या है? मुंह संभाल के बोलिए, बता दी है तेरे तै। अरे मेरा मुंह संभालन तै बढ़िया तो अपनी लुगाई नै संभाल तू। सारा छायाचित्र दिखा दिया ना तेरे ताईं। अरे यो तो सारा कैमरे में कैद ना होया ना, जो मन्नै देख्या हो तो तू देख ना पावेगा। खैर, मन्नै तो के मतलब है भाई, थारे घर का मामला है। जा बेटे, करो धैंगताणा, बजाओ लठ, फोड़ो सिर। ईब आवैगा मजा। मेरा हाथ पकड़ै था, ईब देखिए तू बोरा के पैर पकड़ेगा। मनोज! क्या हो? मनोज! क्या हो गया रे? अरे क्या हो गया? मनोज! हाँ भाई। के है रे यो? तेरी इतनी हिम्मत कद होगी रे? अरे ये काम करण की? क्यों? के बात होगी? अरे मार। चुप हो जा आज। आज इसनै मैं। अरे मार, छोड़ेगा। मारे क्यों है बेटा? अरे बोल। के बात होगी? क्यों मारो इसकै? के हो गया इसा? तू तो चुप हो जा, बोलै ना बेशरम बेहया। अरे के बड़ रहा है तेरे में? होश में तो सै, बहू नै भी उल्टा बोला है, तेरे बाबू नै भी। सारे का मारण लाग रहा सै। माँ, जै तू इनके कारनामे सुण लेगी ना, तो मेरे तै ज्यादा सजा देवैगी इनती। अरे इसा के कर दिया? क्यों बतावैगा, कोनी बतावैगा? न्यू छोह में बोली जागा। के बताऊं बाबू, इसके ऊपर सारा घर लुटा दिया अर यो अपणी घर की इज्जत नै लूटण चाल्या है। इसके इन्हीं लछणां कारण यो फेल होया सै, इसका पढ़ाई में के ध्यान राख्या था। अरे के बात इब भी कोनी सुणता, खोल के बता दे के बात है। इसकी बाबू मधु के ऊपर गंदी नजर सै। के कहण लाग रहा, बावळे हो रहे के, इसा कुछ कोनी। चुप हो जा तू, मन्नै मेरी आंखां देख्या सब कुछ है, अर मेरा फैसला यो है बाबू, के तो यो इस घर में रहेगा, के हम इस घर में रहेंगे। अरे न्यू के कहण लाग रहा है जनक तू? सही कहण लाग रहा हूँ मैं। अर फैसला मेरा यो है, जल्दबाजी का, सुण ले बात। इस घर तै यो निकलेगा आज बाहर। अरे इसी बात को ना, रुक जा। बाबू, कुछ नहीं करया। मैंने कह दी, चल तू निकल। रोक ले ना। छोरा। हे भगवान, ये के हो गया? सोचां के थी अर बणै के सै? बेरा कोनी, किसकै नजर लागी सै। किसनै सिखाया, किसनै ना, भगवान जाणै। देख, हाँ, इसा छोरा सै ए कोनी मनोज। निकल जा इस घर तै, अर दीख ना जिए मन्नै। स्याणा प्यो, के करण लाग रहे हो? बहुत गलत करो, इसा कुछ कोनी। तू चुप रह, मैं सब समझ रहा हूँ, के गलत सै, के सही है। तन्नै जै यो सही लागै है ना, तो इसकै गैल जा सकै है। तेरे धोरै दो रास्ते पड़े हैं, एक यो और एक यो। तेरी मर्जी, जोण से जाणा चाहवै। भाभी, यो सब के हो गया? मनोज, कुछ कोनी होया, बस टाइम में गलत चाल रहा है, और जब टाइम सही आ जाएगा तो फिर तो सारे एक हो जाएंगे। बस तू अपना ध्यान रखिए और सबनै कुछ करके दिखाइए। गेरो साले नै भीतर। बोरा, के कर रहा है यो? ठीक नहीं कर रहा, छोड़ दे मन्ने। भूरा, छोड़ दे मन्ने, ठीक नहीं कर रहे हो तम। अरे छोड़ांगे, छोड़ांगे, थोड़ी सेवा पाणी कर दें तेरी। ल्याओ साले ने तार के। छोड़ दो, छोड़ दो मन्ने, ठीक नहीं कर रहे हो। ल्याओ इसने ठा के साले ने। बजरी पे ठीक नहीं कर रहे हो भूरा तम। ये साले देही बधाणी है। भूरा। मारो साले का। भूरा, ठीक नहीं कर रहे हो। मारो। भूरा। मारो। भूरा, मर जाऊंगा। भूरा, छोड़ दो मन्ने। भूरा, छुड़वा दे, ठीक नहीं कर रहे हो तुम। भूरा। भूरा तो पंगे लेवे था, बेरा पाट गया। भूरा का हाथ पकड़न का के नतीजा हो सै। इब तेरा वो हाल करूंगा, आगे तक कोई भूरा के खिलाफ आवाज ठावण की हिम्मत नहीं करेगा। सुनो रे, इसका काम तमाम करके ठिकाना ला दो इसने, जिंदा नहीं बचना चाहिए। ठीक सै? ठीक सै भूरा जी। कर दो काम इसका। कहाँ हूँ मैं? अरे, होश आ गया आपको? आप कौन हो जी? तुम मुझे सड़क पर बेहोश मिले थे, मैं तुम्हें हॉस्पिटल लेकर आई हूँ। वैसे किसने मारा तुम्हें? वो कुछ याद नहीं है। अच्छा, तुम्हारा घर कहाँ है? लाओ, मैं उनके पास फ़ोन कर देती हूँ। मेरा कोई नहीं है मैडम। ठीक है, कोई बात नहीं, मैंने तुम्हारी पेमेंट कर दी है। और ये लो मेरा कार्ड, तुम ठीक हो जाओ ना तो मेरे पास आ जाना, मैं तुम्हें नौकरी दिलवा दूँगी। अरे खिन्नू। कड़े गए तेरे सासू सुसरे? वे कोनी आड़े, बाहर जा रहे हैं। अच्छा, फिर के सोच्या, तेरे ताईं घेर में जो बात बताई थी कर्जा तारण की? जी, आप तो उस दिन भी कही थी, इस बारे में माँ बाबू तै बात करया करो, मेरे तै बात करने की कोई जरूरत ना है। हाँ, ये तो तेवर अच्छे कोनी थारे कुणबे में। ये तेवर तेरे देवर ने दिखाए थे, गया ना घर तै बाहर, अर वे काम तू कर रही है। आगला नंबर कदे तेरा ना हो जा। के मतलब? मतलब वो मन्ने कढवाया है घर तै बाहर, या सारी मेरी प्लानिंग थी। फिर आपने के मिल गया उसने घर तै बाहर कढवा के? मन्ने? मन्ने नौकर मिल गए जिंदगी भर कमाउण खातर। थारे पे जो कर्जा है ना, वो पूरी उम्र ना उतरे थारे तै। अर के कहो थे, उसने नौकरी लगावांगे। लाग गया नौकरी। बहुत गलत कर रहे हो आप यो। अर बात सुने। ओहो, तू तार सके इस कर्जे ने, जे चाहे तो। भूरा जी। अरे के भूरा जी यार खिन्नू, थमने तो भूरा जी का जात माजना ले राख्या है। मेरे धोरे टेम कोनी अर थम चक्कर कटवाओ हो बार बार। के बात होगी भूरा जी? बात के हो थी, वो है काम पीसा वाला। दे देंगे जी, थोड़ा और टेम लगेगा साल एक और। अरे तेरा यो डायलॉग बार बार सुन के मेरे तो कान पक लिए। भूरा जी, पीसे हो तो हम आपके दे दें रे। हाँ भूरा जी, आपके इतने चक्कर कित कटवाते, दे देते टेम सिर। हाँ जी भूरा जी, थोड़े थोड़े करके थारा सारा कर्जा तार देंगे हम। अरे इब ताईं ना उतरया तो आगे क्यूकर तारोगे? खैर छोड़ो इस बात ने, मन्ने एक जिक्र और सुण्या है, तेरा छोटना छोरा घर की घर में कांड कर गया। हैं? टेम सिर कर्जा चुका दियो मेरा, ना तो कांड न्यू होंदे रहोंगे थारे घर में। सुन गे ना सारयां नै? ठीक सै बोरा जी। गौर करियो मेरी बात पर। के बात, तेरे सासू ससुर घरां कोन्या रहवैं कदे भी? ना, कोनी वे आड़े। अच्छा, मैं न्यू कहूँ था, उन पै तो यो कर्जा उतरे कोन्या मेरा। जब तू चाहवै तो इस कर्जे नै तार सकै। के कहणा चाहो आप, साफ साफ बोलो। अरे मैं जो कहणा चाहूँ, वा सारी समझै तू, इतनी भोली ना बणै। देखो, आप यो गलत कर रहे हो अर आप अपणी लिमिट में रहो, चले जाओ उरे तै। कर्जा लेती हाणी थमनै लिमिट कोन्या देखी, इब मेरे ताईं लिमिट में रहण की बात करै तू? हाँ, तो कर्जा ले राख्या तो ब्याज भी देवांगे हम। अरे मूल तो थारे पे दिया कोनी जा रहा, ब्याज कित तै देओगे? अर मैं भी कहूँ हूँ, मेरी बात मान ले, सारा कर्जा तार दूंगा। दे देवांगे ना सारा कर्जा। तेरी इतनी हिम्मत होगी मेरे घर पै? और हाँ? फालतू बोलै है, आड़ै टांग दूंगा। बाबू। बोरा, मेरे बाबू नै छोड़ दे, मर जाएगा। बोरा, हाथ जोड़ूं मैं तेरे आगै। बोरा जी, छोड़ दे जी, हम थारा सारा कर्जा दे देंगे। हमारी जमीन, घर, सारा सब किमे ले लियो, पर छोड़ दो इसनै। के जमीन जायदाद सै थारे धोरै? एक या झोपड़ी सै बस। कोई इसके 50,000 रुपये भी ना देवै। अर मेरा कर्जा थारे ऊपर इतणा सै, थम सारयां नै खरीद ल्यूं मैं। खरीद ले ना, मन्नै खरीद ले। 10 करोड़ का आदमी हूँ, सै तेरी गुदड़ी मन्नै खरीदण की? अरे तू क्यूकर आ गया? तू तो मन्नै मार के गेर दिया था। के मतलब? हाँ भाई, सारा इसी का करया धरया है। अर जो मेरी और भाभी की फोटो दिखाई थी ना, वा भी इसी की चालाकी है। इसनै तो मैं अपनी तरफ तै मार ही दिया था, वो तो भगवान का शुक्र है किसी नै मेरी जान बचा ली। हाँ जी, उस दिन भी यो घेर में आया था मेरे धोरै। इसने मेरे साथ बदतमीजी करण की कोशिश करी, अर फेर जब मैं भाज के बाहर नै आई, तो मनोज तै टकरा गई। अर इस ती मन्नै ज्यातै ना बताई, आपने कही थी यो घणा छोह आला है, जब बता देंदी तो बात घणी बध जांदी, अर फेर अपणे खातर मुश्किल और खड़ी हो जांदी। हाँ भाई, उस दिन भाभी मेरे तै टकराई ना, वाए फोटो खींच के तेरे तै दिखाई। भाभी, के बात होगी? ना, ना, इस तै बताणी ठीक ना रहवैगी। यो घणा छोह में आवैगा, बात घणी बढ़ जाएगी। न्यू करूँ हूँ, बात टाल द्यूँ हूँ। किमे ना, वो माखी छिड़ गई थी घणी सारी। लो, मैं देख के आऊँ हूँ। ना, ना, कित जा तू, तेरे भी लड़ जाएंगी। चल, घरां चालांगे। चलो, आ जा। इब आवैगा मजा तो। उस दिन मेरे ताईं टाइट का बोला था ना, इब तेरी चक बैठाऊंगा। अ रे कमीणे, तन्नै म्हारे घर में आग लगाई, तन्नै शर्म कोनी आई तन्नै? शर्म? अरे इसनै, इसकै खुद कै बाहण बेटी हो ना, जब आवै शर्म। इसनै तो लोगां के घर में आग लगाण का ठेका ले राख्या है। अरे इसनै न्यू तो पूछ ल्यो, लोगां नै लूट लूट के, झुड़ झुड़ के खाण लाग रह्या, किस खातर कट्ठे करै है? तेरा के है? आगै आग नै गेल्लै पूळा है, बेशरम। और किसे के घर में ना ला दिए इसी आग। अरे सुण, पकड़ तेरे पैसे। ठीक सै भाई, मैं जाऊं। ना, जा कित है? तन्नै जो करया उसकी सजा तो मिलेगी। मन्नै जाण द्यो। ना, ना। जा कित गा? उस खातर तो तन्नै जेल की हवा खाणी पड़ेगी। चल तू जेल में। ले चल भाई।